कुठे जायचं मावशी टाकूच तुम्ही मला खाऊ जुरियाला काही नाम आणते ओळख नाही पाळत तुला लग्न नाही टोंगलं नाही तुला मी तर फोन करतोय ये बाप लाल न्यू लाईफचं तिथं ते मध्ये घर आहे तिथं ना काय महाराष्ट्र कॉमन मातृभाषा भी नहीं है ना
ଇଲେକ୍ଟ୍ରିକ୍ ଦୋକାନୀର ଘର ବୋଲି ସେଟା ଚିହ୍ନ ମାନେ ବିଠଲକୁ ପୂଜା କରନ୍ତି ନା। ଆରେ ବା नाम धरती जाए नाम धरती तो से आसे ये जो नेटवर्क आसुनଥିଲା ସେ ଏ ବାପରେ ସେଦିନ ଜଣେ ମନ୍ଦିର ଉପରେ ବସିଥିଲା ନେଟୱାର୍କ ଆସୁନଥିଲା ବୋଲି। ଆମ ଘରେ ପହଞ୍ଚିଲା ଭିଡ଼ିଓ ବନ୍ଦ କରି